अबे कल्लू, काल ठेलका के बर्थडे बे। त एमा कोन से बड़े बात हे बे? हाँ सारा, जब तोर बर्थडे रहिस, त ठेलका दू ठन केक लाए रहिस हे। ओकर आए के पहिली तो तैं कोंटा म सुसक सुसक के रोत रहे बे, तेला भुला गे सारा। हव भाई हव, हमर बर ठेलका ह हर साल कुछु न कुछु नवा तैयारी करे रथे। सरप्राइज बे, सरप्राइज। हाँ, सरप्राइज करे रथे बे। हाँ बे कल्लू, त हमन ठेलका बर का सरप्राइज करबो बे? ए दई, हव यार, का सरप्राइज करबो यार? रा, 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 कुछ सोचे दे यार, रा। अबे मैं तो ठेलका बर आमा चटनी लेके जाहूँ बे। मस्त केक के संग में चाट चाट के खाही। मजा आ जाही गो। मोर मुंह में तो अभी पानी आ गे रा। मैं ह ठेलका बर चड्डी लेके जाहूँ बे। वो ह तो एक महीना होय नहीं पाय, चड्डी चीर डारथे। मैं तो चड्डी लेके जाहूँ भाई, तेला मैं जानथंव। चुप बे सारा हो, तोर बाप पुरखा म सुने हे बे अइसने बर्थडे गिफ्ट? हमर बाप पुरखा मन तो बर्थडे ही नहीं मनात रहिस बे। त सारा हो, हमन तो मनात हन ना बे, इसने बर्थडे गिफ्ट दिहे सारा हो। आहा, इसना गिफ्ट नहीं चले बाबू हो, कुछ आने गिफ्ट लइहा। हमर घर म त पैसे कौड़ी नहीं हे, त कहाँ ले गिफ्ट लाबो भाई? गरीब आदमी, चुरथे त खाथन। हाँ, त हमन बिना चुरे खाथन का सारा? हाँ, तुमन खातो होइहा भाई, बड़े आदमी ह गा, कुछ भी कर सकत ह। चुप बे सारा हो, फालतू बात मत करा। यदि समझ नहीं आथे का गिफ्ट देबो ते, हाँ, अउ तुमन फालतू बात करत हवा। अबे सुन ना बे भुसुड़, हमन ना ओला झउहा गिफ्ट करबो बे, झउहा। ओहा ना अपन सब सामान ला जतर खतर करके रखे रथे, त सब ला झउहा म सकेल के रखही बे। तहूँ ह इमन कस गिफ्ट देबे का सारा? दुनिया भर म अतका अकन गिफ्ट हे, अउ ओतका अकन म तोला झउहा ह मिलिस बे, सारा दतनी पोर। हाँ, त तैं ह बता ना तबे, का गिफ्ट देबो त? हाँ, त मैं ह बतात हंव ना बे, हमन ना ओला एक नंबर सरप्राइज वाला गिफ्ट देबो ना यार, एकदम सरप्राइज वाला। हाँ सारा, का सरप्राइज वाला गिफ्ट देबे तेला तो बताबे। सरप्राइज वाला, सरप्राइज वाला करत हस। अबे हमन ना ओला मोबाइल गिफ्ट करबो बे, मोबाइल। हाँ सारा, तुंहर टेपरी ले घलो गहना धरबे ना, तब ओकर बर मोबाइल नहीं ले सकस। बड़ा मोबाइल गिफ्ट करबो कहत हस। सारा हो, तुमन तो गोठिया गोठिया के एक साल गुजार दिहा, फेर गिफ्ट का दिहा तेला नहीं सोचे सका। अबे त मैं तो बतात हंव ना बे, मोबाइल गिफ्ट देबो कहिके। हाँ सारा, तोर खानदान बेचा जही मोबाइल लेबे त। अबे सारा, त हमन धूम मचा ले धूम वाला मोबाइल लेबो ना बे, 20 रुपया वाला। ए दे, अभी अब राय से एक नंबर वाला गिफ्ट ला, तेकर दाई लेके ठेलका तो खुशी के मारे घुलन जाही बे। हाँ यार, एक नंबर के गिफ्ट हे, सस्ता के सस्ता अउ आड़ का अच्छा। हाँ त कइसे बे, तोला तो कहत रहे मोबाइल लेबो, त पतियात नहीं रहे सारा। हाँ बे, त ठेलका दिन भर में भुलाए रही ना बे, बटन ला दबा के, चलो छैया, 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 कुड़ुक, अइसे करही ना बे। हाँ बे कल्लू, ये तो डिसाइड हो गे ना बे, अब फुग्गा अउ मोमबत्ती भी तो लाना हे ना बे, अउ केक घलो तो लाय ल परही। हाँ, चला, चला, दुकान कती जाबो बे, अउ लेके आबो। हाँ यार, पहिली ले व्यवस्था ला बनाए रहिबो, चला, चला। काल के टेटका घर के बिहाव म थोरउचा खा दे रहेंव बहिनी, पेट ह कइसे मसके कस करत हे वो। ए दाई वो, आय, बने लागिस दाई। छी दाई, कइसे पदर्री चसो ठीक बाई तहूँ हो, तोला लाज नहीं लागे दाई। कइसे करबे बहिनी, 20 मिनट ले रोके के कोशिश करत रहेंव वो, तैं जा ले देता भर्राट ले छोड़ते कहिके, तैं रोगहा पादे ह थोरकन रुके नहीं सकिस, निकल गे वो बहिनी। तहूँ ह निच्चट भकली हस ओखी बाई, रात हो, ई जगह म बड़े मन रतिस, त अइसने भर्राट भीड़ पाद देते के हो? या, त का होतिस हो, जब मोर डउका ह मोर करा पादे म नहीं लजाय, त मैं काबर लजाहूँ दाई? छी दाई, तहूँ कइसन माई लोग हस ओखी बाई, तेखरे ले तो तोर दाई ददा मन तोर नाव ओखी बाई रखे वो। ले टार बहिनी वो सब बात ला, अरे मैं तो भुलाइच गे रहेंव तोला बताय ला। काल ना ठेलका के बर्थडे, त तुम सब झन अइहा है बर्थडे म। ए दाई, कालेच हे का? हव बहिनी, त परो दिन मना लेता नहीं वो बर्थडे ला। तहूँ निच्चट भकली हस का वो घेचो, आज कुकरी मारबो, तेला काल थोरी खाबो निपोर। तइसने काल बर्थडे, तेला परो दिन थोरी मनाबो। ए दाई, हमर घर तो कोनो नहीं हे वो, सब बिहाव नेवता म गाँव गे हे वो बहिनी। ए दाई, ले ना त का होगे वो घेचो, तैं आ जाबे ना बहिनी। ले ना दाई, अब काय करहूँ, अकेले आ जाहूँ। ओम नमः शिवाय। ए दाई, का भाषण चलत हे ओखी बाई तुमन के? अरे काल के तैयारी बर गोठ गोठियात रहेन हो। आय, बीमारी बर? का बीमारी बर गोठ गोठियात रहे हो? ए दे, इसने बरे भैरा ल बकथों घेचो मैं, हाँ? तैयारी बर कहत हों भैरा, तैयारी बर, बीमारी बर नहीं कहत हों निपोर। अच्छा, तैयारी बर। आय, का तैयारी बर हो? काखर छट्ठी के तैयारी करत ह? छट्ठी बर नहीं करत हन जी, बर्थडे के तैयारी करत हन, बर्थडे के। आय, बर्थडे के? काखर बर्थडे के तैयारी हो? ए घेचो के बर्थडे का हो? तोला लाज नहीं लागे भैरा कहत में घलो, तोर बेटा के तो बर्थडे हे काल। हाँ, तोला कहाँ सुरता रही? छुछुआरे ल फुरसत मिलही तब तो। हाँ, त का बर्थडे के तैयारी करत हे तुमन? कोई बर्थडे सड्डे नहीं मनाना हे। ए कहानी पोर चांदी में भुलाए हे तुमन। हमर बाप पुरखा में हमन बर्थडे नहीं मनाए हन। अब एती बड़ा बर्थडे मनाबो, बर्थडे मनाबो करत हस। हाँ, तोर बाप पुरखा म तो नहीं मनास ना, लेकिन हमर बेटा के तो बर्थडे हम मनाइच के रहेंगे। वाह रे निपोरी, आदमी मन छट्ठी ला तो करे नहीं सकत हे, अब एती बर्थडे मनाए में भुलाए हवा तुमन। हाँ, मैं तोर परमिशन नहीं लेत हूँ, आर्डर देत हूँ, आर्डर, समझ गे? काल हमर ठेलका के बर्थडे मनाबो, मतलब मनाबो, अउ वो भी बड़ा धूमधाम से, पूरा गांव देखत रह जाही तइसना, समझे? हव ठीक बाई, तैं इसने गुठिया डारथस अपन डउका करा। ए दाई, मैं कहूँ इसने गुठिया दूँ ना, त मोर हाड़ा गोड़ा मांस ला सब ला अलग कर दिही दाई। तेकरे ले डरवा के रखे हूँ मैं, अब जाने हो घेचो। हव बहिनी, जान धरे हो, भारी डेंजर हस निपोर तैं तो। हाँ, ले अबे बात ला टार बहिनी, अउ काल ठेलका के बर्थडे मनाबो, आबे ना? हाँ बहिनी, आहूँ बहिनी, खच्चित आहूँ ओ, ले अभी जात हों ना। हाँ बहिनी, ले जा, हाँ। हाँ, तुहू मन सुन लेवा बने कान ला फरिया के, जावा अभी ले केक ला लेके आ जावा, अउ बने महंगा वाला लइहा, लोकल फोकल ला धर के झन आ जइहा। हाँ मोर दाई, ले आहूँ ओ। हाँ, त का का गिफ्ट लाए हव बे टूरा हो? अरे भाई, मैं तोर बर एक नंबर के गिफ्ट लाए हंव। हाँ, सही में का बे? अबे त बता ना बे, का गिफ्ट लाए हस तेला? अबे मैं तोर बर पताल चटनी लाए हंव बे, केक में सान के खाही कहिके। ए दाई, हाँ बे पंचू, सारा तोला बने गिफ्ट लाए होही कहत रहे, तैं तो पताल चटनी धर के लाए हस बे। अबे ई कल्लू ह कहिस तेखरे ले तो पताल चटनी लाए हंव भाई, नहीं त मैं तो तोर बर आमा चटनी लाहूं कहत रहे बे। चुप बे सारा, फालतू में मोला बद्दी लगाथस। ए दे भाई ठेलका, मोर गिफ्ट हे दे। अबे का गिफ्ट हे बे किचकलवा, बनेच गरू लागत हे बे। एमा ना भाई, छोटे वाला ड्रम हे, ड्रम। ए दाई, हाँ बे सारा किचकलवा, तहूँ ह पंचू के साथ में गिफ्ट धर के लाए हस का बे? अबे मैं तो चड्डी लात रहेंव बे, ई कल्लू ह कहिस त। चुप बे सारा, मोइच ला बद्दी दिहा का बे सारा हो, अपन मन के अउ बने सही गिफ्ट नी पाए का बे तुमन? हाँ, ए मन ला तो कहत हस बे, अउ तैं का गिफ्ट लाए हस बे मोर बर? अउ तैं बे भुसुड़, बतावा ना बे। मैं ना भाई, मैं तोर बर एक नंबर के गिफ्ट लाए हंव, फेर हमन कल्लू दूनों पैसा मिला के लाए हन यार। हाँ, हाँ, ठीक हे ना बे, अब बता तो, का गिफ्ट लाए हस तेला? ये दे बे, हमन तोर बर मोबाइल लाए हन। ए दाई, हाँ बे, सही में तुमन मोबाइल लाए हव का बे? ए दद्दा, हाँ बे भुसुड़, तुमन तो मोला सरप्राइज दे दे हव बे। अरे गिफ्ट ला तो खोल के देख, तैं अउ खुश हो जाबे। ए दाई, हाँ बे सारा हो, तुमन तो मोला जबर सरप्राइज दे दे हव बे, छैया छैया फोन दे हव बे। ये देखे बे भुसुड़, मैं कहे रहेंव ना बे, ठेलका भारी खुश होही कहिके। ये धूम मचा ले, धूम मचा ले धूम, ये धूम मचा ले, धूम मचा ले धूम। चल छैया, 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 चल छैया, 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 चल छैया, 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 चल छैया, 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 छैया। टोक, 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 आला। ए, चला भाई, अब केक ला काटा, भारी भूख लागत हे गऊ। हाँ यार भुसुड़, ठीक कहत हस, आड़ के भूख लागत हे भाई, जल्दी केक ला काटा। अरे ठेलका, तोर ददा तो नइ दिखत हे रे अभी ले रे। ए भैरा, कहाँ मर गे हे रे? अभी ले छुछुआरत हे, 9 बज गे तभो ले घर टाइम नइ होय। एती बर्थडे मनाबो कहिके सब अगोरत हन तेमा ले। ए, चला भाई चला, केक ला काटा, मस्त दबा के खाबो। रोगहा, कल तो बड़ा बोलत रहे, बर्थडे सड्डे नइ मनान कहिके, अभी कइसे केक खाए बर मर जात हस? या, हमर लइका के बर्थडे तो कइसे नइ खाबो का हमन? हाँ, त हमर लइका के बर्थडे त कइसे? ए दाई, हव ठीक भाई, आज के दिन ला तो छोड़ देवा वो, अभी तो बर्थडे ला मना लेवा दाई, त झगड़ा करत रहिहा। हव बहिनी, बने कहत हस वो। अरे बेटा ठेलका, बने केक ला काटबे रे। ये चलावा बे, केक ला काटबो। हाथी पादे टुई फुई, हाथी पादे टुई फुई, हाथी पादे टुई फुई, हाथी पादे टुई फुई। हाथी पादे टुई फुई। अरे रुका रुका, ये तुमन का हाथी पादे टुई फुई करत हवा? अइसना नइ कहे ना यार, हैप्पी बर्थडे टू you, अइसे कथे, अइसे गावा, हैप्पी बर्थडे टू you. हाँ गा बाबू, कइसे बिसराइन बिसराइन महकथे गा? तैं चिरक डारे हस का गा? चुप बे, चिरक डारे हस कहत हस, ए केक ह तो बस्सा कस लागत हे बे। कोन ए केक ला लाए रे? मैं ह तो लाए हों गा, एक नंबर के बना के देथों कहिसे दुकान वाला ह, अइसे कइसे बस्सा जाही निपोर। अरे भुसुड़, तैं कहाँ ले लाए हस रे केक ला? अरे वो नवा दुकान ले लाए हन ओ, 1 रुपया म अंडा वाला केक दुकान ले, मस्त वाला। अरे हाँ तेरे भकला हो, 1 रुपया अंडा वाला हा, बेर्रा फेर तुमन ला ठग दिस रे, फेर कहाँ ले आगे रे बेर्रा? ये टेंशन फिकर not more मयारू डौकी, तेकरे ले अपन पहले ले आने केक ले आया है। ये, ये,